நாளை வெள்ளிக்கிழமை தேய்பிரை பஞ்சமியாக வந்திருப்பது ரொம்ப ரொம்ப விசேஷம் இந்த பதிவு உங்கள் கண்ணில் பட்டால் கூட நீங்கள் வாழ்க்கையின் உச்சத்தை தொடுவது நிச்சயம் அப்படிப்பட்ட அற்புதமான உலகிலேயே சக்தி வாய்ந்த வாராகியின் மந்திரத்தை இன்றைய பதிவில் தெளிவாக பார்க்க போகின்றோம் பதிவுக்குள்ள போறதுக்கு முன்னாடி இதுதான் முதல் நம்ம சேனலுக்கு வந்திருந்தா சப்ஸ்கிரைப் பட்டனை கிளிக் பண்ணுங்க தினந்தோறும் உபயோகமான ஆன்மீக பதிவுகளை பெற நோட்டிபிகேஷன்ல இருக்கிற பெல் ஐக்கான இந்த வீடியோவை லைக் பண்ணுங்க கிராத வாராஹி ஸ்தோத்ர மகாமந்திரஸ்ய धूर्वासो भगवान् ऋषिः अनुष्टुप्छन्दः श्रीघ्रातवाराही मुद्रारूपिणी देवता हूं बीजं रं शक्तिः क्लीं कीलकं मम सर्वशत्रुक्षयार्थं स्तोत्रजपे विनियोगः उग्ररूपां महादेवीं शत्रुनाशनतत्परां क्रूरां घ्रातवाराहीं वन्देऽहम् कार्यसिद्धये स्वापहीनां मदालस्याम् अप्रमत्तामतामसीम् धंष्ट्राकराळवदनाम् विकृतास्याम महारवाम् ऊर्ध्वकेशीमुग्रधराम् सोमसूर्याग्निलोचनाम् लोचनाग्निस्फुलिङ्गाध्यैः भस्मीकृत्वा जगत्रयम् जगत्त्रयम् मोदयन्तीम् अट्टहासैर्मुहुर्मुहुः खड्गं च मुसलं चैव पाशं शोणितपाद्रकं ददधीं पञ्चशाखैस्वैः स्वर्णाभरणभूषितां कुञ्जमालां शङ्खमालां नानारत्नविभूषितां वैरिपत्नीकण्ठसूत्रचेदनक्षूररूपिणीं क्रोधोद्धतां प्रजाहं तृक्षूरिकेव स्थितां सदा जितरम्भोरुयुगलाम् रिपुसंहारताण्डवीं रुद्रशक्तिम् परां व्यक्ता ईश्वरी परदेवताम् विभज्यकण्ठदंष्ट्राभ्याम् पिबन्तीमसृजम् रिभोः कोकण्ठविवशार्दूलो गजकण्ठं यदा हरिः कपोदायाश्च वाराही पदत्यशयडारिभौ सर्वशत्रुं च शूष्यन्ति कम्पन्तीः सर्वव्यादयः विधिविष्णुशिवेन्द्राद्या मृत्युभीतिपरायणाः एवं जगत्त्रयक्षोभकारक्रोधसंयुताम् साधकानाम् पुरः स्थित्वा कारक मुहुर्मुहुः प्रचरन्तीं भक्षयामि तपःसाधक ते रिपून् तेऽपि यानो ब्रह्म जिह्वा त्वकशृमां समेतोऽस्ति मज्जाुक्लानि सर्वदा भक्षयन्तीं भक्तशत्रोः अचिरात् प्राणहारिणीम् विधां महादेवीं याचेहं शत्रुपीडनं शत्रुनाशनरूपाणि कर्माणि गुरुपञ्चमी सर्वशत्रुविनाशार्थम् त्वामहं शरणं गतः तस्मादवश्यं शत्रूणाम् वाराही गुरुनाशनम् पातुमिच्छामि वाराही देवी त्वम् रिपुकर्मदः वारयाशु महादेवी तद्गताम् तेन कर्मणा आपतशत्रुभूताय क्रोधोद्धाराजगाश्च याः नानाविदाश्च वाराही स्तम्भयाशु निरन्तरम् शत्रुग्रामगृहाम् तेषाम् राष्ट्राण्यपि च सर्वदा उच्चाडयाशु वाराहि भृगवद्भ्रमदाशु तान् अमुखामुखसञ्ज्ञांश्च शत्रूणाम् च परस्परं विद्वेषय महादेवी कुर्वम् तम्मे प्रयोजनं यथा नश्यन्ति रिपुवः तथा विद्वेषणं कुरु यस्मिन् काले रिपुस्तम्भं भक्षणाय समर्पितम् इदानीमेव वाराहि புங்ஸ்வேதம் காலமிருத்யுவதே தெரிந்தோ தெரியாமலோ நம்மை சுற்றியே நமக்கே தெரியாமல் நம்மை வாழ்க்கையில் வளரவிடாமல் செய்யும் எதிரிகளை துரத்தி அடித்து வாழ்க்கையின் உச்சத்தை தொடக்கூடிய அதீத சக்தியை தரக்கூடிய இந்த வாராகியின் பதிவை அனைவருமே கட்டாயம் தெரிந்து கொள்ள வேண்டும் அதனால் உங்களுக்கு தெரிஞ்ச எல்லாருக்கும் கட்டாயம் பகிருங்க இந்த வீடியோவை லைக் பண்ணுங்க நாளைக்கு மற்றொரு பதிவில் சந்திப்போம் அருகி ஓம் மகாபெரியவா போற்றி